चढ़ते फगुन जियरा जरी गईले रे मोरा सजना से नैया बिसरी गईले रे मोरा सज आए गिल का भैया। अरे नमस्कार। तो बताओ। अच्छा यूक्रेन से कब अइल हो? अरे भैया काले नुमी हो। अच्छा वहाँ तो बड़ा दंगा चलता। अरे दांगा कहतर भैया उ तो मारता सने का पहुंचे तो 100 लीटर विमान कहोगो कि भैया हंगामा हो गइल बा। अच्छा अब गमी हम केहूँगन से गमी एयरपोर्ट ओमे टिकट कहता नहीं तो कहता कि 28,000। अच्छा तो 28,000 भैया रहुए। हाँ 28,000 लेके तो गोइल बनी हो। हाँ लेकिन उ कहता बाद में का उ 56,000 रुपया। हाँ अब कमी के लेकिन बाद में जब हई माने मोदी जी अपन पावर लगौनी है हाँ तो भैया हमनी के तो खूब व्यवस्था भेटाए लागल हो। है सन तो दिल्ली ले आके दिल्ली एयरपोर्ट पर उतार दिलस हो। आ ओ जा से हम बस धोनी है हाँ आ तेजिए में अपन मोहम्मदपुर चौका के भैया चलो ई ना कहो जो बाँच के आ गइल बड़ो। हाँ लेकिन भैया रे पड़ाक उड़ावत रहो तो हाँ कहे के बा ना ठीक बा ई कहो जो बाँच के आ गइल बड़ो बढ़िया के बात बा। हाँ। हमरा तो छातीए पर हाथ रह तार मौगी हमरा रखे के पड़ी हाँ? मौगी के मौगी के चक्कर में तू बड़ा मौगी के चक्कर में मत ना पड़ो। लेकिन ठीक बा आ गइलो गाँव गिरान में बढ़िया के बात बा। तो वो जब गोली के चलत बम चलत बड़का बड़का का अब हम पूछले बड़ी उ तो ले आवत रहूं सने को हई जेंगन किराना ना होला 3 पहिया बा ओही पर पाइप 3-3 इंची के सब लाग रहुए। आ जब मारत रहुए ते पहुंचे तो धड़ाक देना रॉकेट खानी उड़ले जात रहुए काली छेद देत रहुए। यही में हम बैठे रही सोच करे बैठे रही ताले लेके पहुंचे तो औ किनारा से जब भागल तो हम तो हवा में खाली उड़िया के आ फिर प्लेन के गेट में कोई भाइयों रे जान बाचल तो जहान बा। चलो आ गइलो तो बढ़िया बा। वो तो लड़ाई हो गइल तब ढेरे मर्द लोग मर गइल होई। तनी मनी ए तो मौगी से तो ना मौगी से पटिया वाला एक आदमी के रे उ तो प्लेन में रही सन तो ना लिया वाला दूगो तो रोत रही सन कब आके गोदी में बैठ जात रही सन डरे। अरे अपना गांव में ढेरे लोग रहल खटे ओ जा एक हो दे दिया तो लोग के हाँ ठीक है न कहत रह उ तो में आ जात रही सन बैठ जात रही सन कहत रही सन हमनियो के लेले चली दिल्ली हमरो के लेले चली दिल्ली। बाबा के मठिया रहल है जब बना दिया तो एगो जमीन में कुटिया आ कहल जाय जे ना सधु आइन हई ना भाई दोनों आदमी हमनी पारा पारी हो जाई। अब यूक्रेन हम ना जाए यूक्रेन जाए में बड़ी गजन बा। ए भैया वो खर्चा देता नहीं रे ले आवत रहूं तो नहीं को चौन पर रहुए चाइना वाला तो मारत रहुए तो उस 7 किलोमीटर 8 किलोमीटर का पहुंचे तो बमिया वाला ही जात रहुए। हाँ कहे के बा तो ठीक बा जइह दोबारा ना अब हम ना ए जइह तो संख्या कुछ कम हो गइल अब कमाई हुई अब हम जाता नहीं ओने हैं ये नहीं ठीक बा जइब तो एक आध गो मेहरा ले ले अइब ठीक रही। आ एने जन ना जानी पूर्वकारी कि कोनो अंगाली बंगाली फंसा ली ना तो पूर्वकारी जइती तो कहनी कि ना मेहरा रुए पर धावा मराई ऐसे पूर्व ना जानी हो। हाँ ना अब हम चलता नहीं नहीं बॉम्बे करी निकले। तू कहाँ विचार बनौले बड़ो का कहले बड़ो देखत नहीं घूम खुर पवा तनी पीछा। हाँ ऊक तो पाता ठीक बा लेकिन जाए का नहीं कर सोचत कहीं कहाँ जइब ओने करुणा तो चारी ओर घूमता। हाँ ई बतिया तो बा होली आ गइल कहाँ के प्लान बनवले बड़ो घरे देख अब तो बताओ उतारे खन कितना जना हितनु बड़े जे बाहर फसल बलू के कोरोना में कभी लड़ाई लागल बा वो में अब वो लोग के मौगी के संगे तो होली तो खेले के बा। ऐसा लग रहा है खाली मेरा रुए के चक्कर में रहबे कहत नहीं कि तनी होलिया गावत ले तो गाव ना तनी बढ़िया से। अच्छा तो रुको तनी बैठो तो तब ठीक से पैंट घर जान दे बड़ा टाइट मिलता है। ना जींस पे मतलब टाइट ना रही तो जींस पर टाइट देखो जींस रही टाइट रही तो ठीक नहीं रही तारा देखो अभी तू लड़का बाड़े सबके मामला में का कहल तनी अब से कहब तनी एगो तनी फगुआ सुनाब। अच्छा फगुआ सुनब हाँ तो कैसन सुनब
कैसन सुनाई बा तनी सुनावा झारदार तनी बढ़िया में के 2021 वाला चाहे 19 वाला ई सुनाव। तो थोड़ा दूर कहा जाइब बोके बोकरी वाला सुन लो का। बोके बोकरी वाला सुनाव। बोका गईले नेपाल बोका गईले नेपाल अब कैसे जियबू बोकरियो। बोका गईले नेपाल बोका गईले नेपाल अब कैसे जियबू बोकरियो। बोका गईले नेपाल अब कैसे जियबू बोकरियो। सतुआ खाल भातार सतुआ खाल भातार खोई है यरौ। सतुआ खाल भातार आ दही चिउरा खई है यरौ। होरी हो भैया तू कहानी का बुड़का भइल ससुराल घरे नहीं का बोल मजा काहे ना लूटे ससुराल हमरे कहानी के लिए चलत ना लगे मर देते नहीं या